शूटिंग तो बिरनपुर से ही स्टार्ट होही। हाँ। आपके क्षेत्र में भी होही, बिरनपुर क्षेत्र में। हाँ। नागपुर में होही, जहाँ ईश्वर साहू जी रिक्शा चलात रहिस हे, है ना। ओकर अलावा छत्तीसगढ़ में कुछ अच्छा अच्छा जो जगह है, शिवरीनारायण वगैरह। तो लगभग हम कोशिश करत हन कि फिल्म ला हम सिर्फ एक घटना, सत्य घटना दिखाना है, ना कि कोई जाति, संप्रदाय, धर्म ला आहत नहीं पहुंचाना है। तो व्यक्ति विशेष ला हम टारगेट कोई नहीं करन, सिर्फ एक भाई जो घटना घटे वास्तविक में, और एक गरीब इंसान, हाँ, है ना, एक गरीब इंसान। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जोहार मितान चैनल में स्वागत है, welcome है। संगवारी हो, आप मन ला तो पता है ना, मोर जोहार मितान के छत्तीसगढ़ के 36 प्रकार के जुन्ना से जुन्ना कलाकार ला मिलात रहथों संगवारी। तो संगवारी हो, आज ऐसे हमर साथ उपस्थित है, जेन मतलब हमर बहुत पहचान है भैया जी है। तो एखर नाम है पवन गांधी सर जी, जेखर मतलब पहली पिक्चर है कका जिंदा है। तो सबसे पहले हमर जोहार मितान चैनल में स्वागत है, welcome है भैया जी। जय जोहार सबो संगवारी मन ला, और जोहार मितान चैनल के धन्यवाद, मोला आज यहाँ बैठा है और सम्मान देत हे। तो सर जी, आप मन ला जो हमर पहली फिल्म रहिस हे, वो कैसे लगिस आप मन ला, जो पब्लिक मन का बोलिस हे? फिल्म कका जिंदा है से बहुत काफी प्यार मिलिस हमन ला। और बहुत अच्छा रिस्पांस जात है। यूट्यूब में तो करीब 2.5 मिलियन आदमी देख चुके हैं एक डेढ़ महीना में। थिएटर में भी बहुत अच्छा चले रहिस, लेकिन कुछ बीजेपी वाले का ऑब्जेक्शन की वजह से फिल्म ला उतारे ल पड़िस। लेकिन हाँ, आम जनता अपन सिर में बैठा लिस फिल्म ला, हमला बहुत अच्छा लगिस। अच्छा। तो अभी जो एखर बाद कौन सा पिक्चर आने वाला है आप मन के? अभी तो फिलहाल बिरनपुर फाइल्स में आत हूँ मैं, हाँ। और एकर से पहले भी मोर 2 साल पहले और फिल्म आ रहिस हे सुपर हीरो, जो आज ही यूट्यूब में एवीएम गाना में लॉन्च हुआ है, वो भी आगे है, कका जिंदा भी आगे है, बीच में एल्बम वगैरह भी आ जाते मोर। और अभी रिसेंटली फिल्म है बिरनपुर फाइल। अच्छा। तो जो अभी दंगल the Biranpur के जो कुछ आप मन बता सकता हो, कैसे टाइप शूटिंग होही, कहाँ होही, थोड़ा हमर दर्शक मन ला बताए के कोशिश करो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। शूटिंग तो बिरनपुर से ही स्टार्ट होही। हाँ। आपके क्षेत्र में भी होही, बिरनपुर क्षेत्र में। हाँ। नागपुर में होही, जहाँ ईश्वर साहू जी रिक्शा चलात रहिस हे, है ना। ओकर अलावा छत्तीसगढ़ में कुछ अच्छा अच्छा जो जगह है, शिवरीनारायण वगैरह। तो लगभग हम कोशिश करत हन कि छत्तीसगढ़ के पूरा समावेश करन, मेन मेन जगह में जाके। हाँ। तो एमा तो अभी दंगा फसाद वाले भैया जी, तो एमा मतलब कुछ मतलब वाद विवाद थोड़ी होही पिक्चर में? नहीं, हमर निर्माता और हमर कमेटी के कहना है और मोरो ही सोच है कि फिल्म ला हम सिर्फ एक घटना, सत्य घटना दिखाना है, ना कि कोई जाति, संप्रदाय, धर्म ला आहत नहीं पहुंचाना है। तो व्यक्ति विशेष ला हम टारगेट कोई नहीं करन, सिर्फ एक भाई जो घटना घटे वास्तविक में, और एक गरीब इंसान, हाँ, है ना, एक गरीब इंसान कहाँ से कहाँ पहुंच गए, ये चीज के कहानी दिखाना है। अच्छा। तो आप मन एखर ऑडिशन आज करत हव, तो अभी एखर बाद होही कि नहीं होही कि फर्स्ट बार होवत हे? ये फर्स्ट ऑडिशन है और पहला ऑडिशन हमला यही करना रहिस हे, काबर बेमेतरा क्षेत्र के ज्यादा से ज्यादा कलाकार ला उठाना है, है ना। ये हमर इच्छा रहिस कि कहानी यहाँ के, यहाँ वाले ल मौका मिलना चाहिए। अच्छा। बाकी एकर अलावा भी एक दो जगह ऑडिशन अभी होही, जैसे रायपुर, बिलासपुर वगैरह में। तो ये पिक्चर के मतलब ईश्वर साहू सर जी से बात करे हो कि नहीं करे हो, का बोलिस हे? हमर निर्माता हेमलाल भाई से बातचीत हो चुके हैं, परमिशन ले चुके हैं निर्माता जी है। अच्छा। और ईश्वर साहू जी भी शुभकामनाएं दे हैं। बस ये है कि कोई भी इसे गलत चीज मत दिखाना, है ना, जो सत्य है वही दिखाना है। और काकरो जो धर्म, जाति, संप्रदाय ला आहत मत पहुंचे। अच्छा। ये ओकर मानना है माननीय विधायक जी के। हाँ। अच्छा। तो सर जी, ये तो बात रहिस हे अपन जो पिक्चर के। तो आप मन के जो रियल कहानी है, ओला हमर दर्शक ला बताते हो कि पिक्चर में कैसे टाइप आना होइस, कैसे रुझान होइस, किस प्रकार के आए हो, पहले का करत रहे हो? फिल्म में तो बचपन से मोर रुझान रहिस हे फिल्म लाइन में जाना है करके, लेकिन एक छोटे से गांव से निकले हूँ, महूँ मध्यम वर्गीय परिवार से। अच्छा। तो एक सपना की तरह रहिस हे। हाँ। और मैं बॉलीवुड में जाए के सोचत रहे हूँ, बॉलीवुड के मोर इच्छा रहिस हे। और लेकिन धीरे धीरे कोई सहारा नहीं मिल पाइस, गांव से निकल के पढ़े बर शहर हर आदमी आथे, महूँ आए रहे हूँ, है ना। हाँ। तो जब मैं दो पैसा कमाए लगे हूँ ना, ओकर बाद मोला लगिस नहीं यार, सपना ल तो जीना है, क्योंकि जिंदगी में सपना जीना बहुत जरूरी है भाई। पैसा तो हर कोई कमात है, है ना। तो नाम से मैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री में प्रवेश करे हूँ। अच्छा। आज से 4 साल पहले, कोरोना के जस्ट पहले मोर बड़े फिल्म आ रहिस सुपर हीरो भैंसा। हाँ, ओकर बाद अब लगातार काम करत हूँ और मोर इच्छा है कि इंडस्ट्री में जितना ज्यादा हो सके सेवा दूँ और अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन करूँ। अच्छा। अच्छा, तो एखर अलावा घर में कैसे खेती किसानी करथव कि नहीं? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, खेती किसानी वगैरह सब है घर में। छोटे से दुकान भी है घर में, है ना। मैं भी अपन लाइफ के बहुत स्ट्रगल करे हूँ, है ना, बीमा काम करे हूँ, बीमा काम करे के बाद मोबाइल फोन बेचत रहे हूँ, मोबाइल फोन बेचे के बाद ऐसे करके धीरे धीरे आगे बढ़ के फिर अपन ये सपना वाले लाइन में आए कि नहीं यार, अपन पहचान बनाना है, अपन कला क्षेत्र में पहुंचाना है, है ना, देश दुनिया में, ये नाम से। हाँ। अच्छा, तो घर में, फैमिली में कौन कौन रहता? भाई, बहिनी, दीदी, माँ, बाप? फैमिली में तो बहुत दर्दनाक घटना हो गई मोर साथ। 2 साल पहले कोरोना में मोर मम्मी और मोर बड़े भाई के एक साथ देहांत हो है। अच्छा। है ना, मोर ही हाथ से चिता में अग्नि दे हूँ। ओकर बाद से थोड़ा सा दिल टूट गए रहिस हे, लेकिन फिर अपन आप ला संभाल के मोर फैमिली, मोर पिताजी है और मोर भाई की फैमिली है, भाभी और तीन बच्चा छोटे छोटे, सबके देख रेख करना जवाबदारी के मोर ऊपर है। यहाँ तक पूरा परिवार के राशन, आटा, जो बेसिक चीज है, मैं खुद वो करे जाता हूँ। अच्छा। आटा भी पिसाना है तो मैं जाहूँ, है ना, टंकी लाना है तो मैं जाहूँ। अच्छा। हर चीज, बच्चा मन के स्कूल, तो हर जवाबदारी निभा के फिर अपन ये तरफ के अच्छा, तो आपका जो प्रॉपर गांव कौन सा है? प्रॉपर गांव है मोर बालोद जिला में बिरेतरा भाटागांव। अच्छा। जहाँ से हमर जन्म हो है। अच्छा। ओकर बाद फिर निवास दुर्ग हो गई से। अच्छा। और अभी वर्तमान में कहाँ रहता हो? वर्तमान में गुंडरदेही और दुर्ग दोनों जगह था। अच्छा। हाँ, हाँ। तो अउ हमार जो दर्शक मन ला जो दंगल the Biranpur के फाइल्स के पिक्चर के बारे में कुछ बताना है? कुछ नहीं, पिक्चर बहुत जोरदार बनने वाला है और ये सत्य घटना पे आधारित है और ईश्वर साहू जी की घटना तो आज देश दुनिया में भी फेमस है। जरूर सबके सब बढ़िया मिलो, मदद करो। और फिल्म एकदम मार्मिक बनही, हर आदमी लगही कि यार एक गरीब इंसान की कहानी है ना, मोर कहानी है। अभिनेत्री के काखर चयन होही? अभिनेत्री के चयन अभी होने बाकी है, सब बायोडाटा आत हे कई झन के। अच्छा। बाकी अब पूरा टीम चयन करही ओला। अच्छा। हाँ। अच्छा, तो देख सकता संगवारी हो, जो आज 11 जनवरी है, जेन दंगल the Biranpur file के कुछ मतलब ऑडिशन रखे गे आज, और बेमेतरा में। तो सर जी से आज मुलाकात करे हन, तो अपन जो रिहिस तेन ला बताइस हे, तेखर लिए बहुत बहुत धन्यवाद, जो अपन कीमती समय ला दे हमर जोहार मितान चैनल में। बहुत बहुत धन्यवाद सर जी। जय जोहार संगवारी हो, जय जोहार और जोहार मितान चैनल ला बहुत बहुत धन्यवाद, जेन मोर छोटे कलाकार ला मौका दिस यहाँ पे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी हो, अगला वीडियो मिलथन, तब तक के राम राम, जय जोहार।